का फिर से एक बार और के सामने उपस्थित हूँ और आज जे इस आदिवासी विश्व आदिवासी दिवस कर उपलक्ष्य में आज मैं रोरेमन के एगो ऐसन दुई जन ऐसन व्यक्ति में से मिलाए के हूँ जे मन कलाकार हकाएँ और विशेष जे सादरी जगत के लेके उमन चले कला और साथ ही साथ जे आदिवासी कलाकार हमरे मन के एक सकेला दुई भाई मन यहाँ उपस्थित हैं और उमन से हमरे बातचीत करे कला ही हमरे मन के बीच में उपस्थित हैं जोन कुजूर और साथ ही जोन बाकला जी हमरे के बीच में उपस्थित आया है और उनके के स्वागत है। हमरे इमन से बात करे से पहले सबसे पहले इमन कर कला के रोरे मन के बीच में हमरे रहे के चाहिए जे कला इमन कर द्वारा जे प्रदर्शन करल जाएला, जो इमन के में जो गुण है वो गुण के रोरे मन के सामने हमरे राखो पहले। जोहार है आदिवासी, जोहार जोहार है भारतवासी। जोहार है आदिवासी, जोहार जोहार है भारतवासी, जोहार है आदिवासी, जोहार जोहार है भारतवासी। तो हमरे मन के बीच में जैसे हमरे देख ली जे उ संगीत जैसे उमन गावत हैं, उ गीत के गावत हैं और साथ ही साथ जे बाजा मन को बजाता है, बांसुरी बजाला है, साथ ही साथ मांदल बजाते हुए गीत के गालाएँ। तो जोन कुजूर जैसे हमरे बात करे चाहिला और और बहुत ही सुरीली आवाज़ में गाली गीत के और साथ ही मांदल बजाते हुए। तो सबसे पहले तो यह जाए चाहिए जे ई ख्वाहिश कैसे जागलक रोरे मन के बीच में? मैं तो सबसे पहले रौरे के जोहार जनाते हुए आज के आदिवासी दिवस के आज जे हमी मन यहाँ फालाकाटा आली, तो इसे जे कि हमी मन बहुत ही पहले से हमी मन गावे के लाइन में आई, जैसे कि मोर मिता ये हमारे दोनों नाम, हमनी के दोनों जन के नाम एक ही है के जॉन जॉन। तो हमी मन बचपन से ही हमनी मन के म्यूजिक के बहुत शौक रहे और हमनी मन बजाते बजाते ऐसे ई मौका में आली, ई मौका हमनी मन पाली जे कि बहुत ही अच्छा लगल, जे कि हमी मन ऐसन जगह में जाए जाए के हमी मन कोनो करे सकीला, गावे सकील। और बहुत ऐसन हमनी मन बिछड़ल जैसे हमनी मन गाना में हमनी मन वार्ड लगा लगा के हमनी मन सोचिल जे कि सब आदमी आज हमनी के जितना भी आदमी जैसे आदिवासी आए सब एक जगह में हुई जबाए और सब एकजुट रह पाए। और यही सोचिल जे कि हमनी के आज जितना भी आज के जे आदिवासी दिवस के जितना भी सब आदमी मना है सब कोई के मैं बहुत ही खुशी लगलक यहाँ आए के। और जैसन कि हमी मन के जनरेशन में ऐसन नहीं होएला, ये बहुत ही भटक जाता है हमनी के आदिवासी मन। तो विशेष करके मैं यही चीज़ के मैं कहे के चाहूँ जे कि आज के आदिवासी मन हमी मन जे भी एखन सीखी हमनी मन बहुत ही स्ट्रगल कर ली, ओकर बाद में हमी मन इस जगह में आली गावे के सकली। और ख्वाहिश है जे कि मैं और भी आगे तक मैं गाबू और इस देश में बहुत ऐसा गीत से हमनी मन जे कह के आदमी मन के बताए नहीं सकब, निकिल हमनी मन ओके गीत के माध्यम से जरूर कुछ मैसेज देवे सकीला हमनी मन। तो हमरे सबसे पहले तो ये जाने चाहिए जे कल के प्रेरणा देवे कर लगिन हमरे कर आदिवासी युवा मन के प्रेरणा देवे कर लगिन रोरे जे गीत मन के सीख ली बजाए के लिए सीख ली वो कहाँ से सीखी? फिलहाल में तो मैं असन कोनो ज़्यादा नहीं सीखो, फिलहाल में सीखते हूँ। फिलहाल में मोर मिता है इस जगह जे मोके फर्स्ट में मैं गिटार बजाए के सीखलो तो मोर मिता ही सिखाला। ओकर बाद में संगे हमनी मन दोनों जन रहते रहते हमनी मन इस सब चीज़ में हमनी मन इंटरेस्ट हुली, हमार मिता से सीखली और आस्ते आस्ते धीरे धीरे मैं गावे के भी सीखलो और गाउन भी। और जैसन कि रोरे मन हिया आज हमी मन सुने के सकली, उ भी मोर ही गाना लिखल बनल रहे। रिसेंटली कल हमी के मोर दादा को कहला कि कल प्रोग्राम है आदिवासी दिवस, तो रौरे के एगो स्वागत गीत बनाए के है और गावे के है कहलक। तो मैं रिसेंटली रात के ही वो गीत के मैं लिखलो और रात के आज ही वो परफॉर्म परफॉर्म कर लो मैं। तो हो सकेल जितना भी अच्छा होला या बुरा होला, रौरे मन सुन के हमनी के बताऊ और जे भी मैं गालो। हाँ, जरूर। हमरे मने ई बात कर बाद में हमरे मने वो गीत के जरूर और एक बार रोरे मन से सुने के लिए चाहब। और साथ ही हमरे के बीच में जोन बाकला जी आए और बता दो चाहूँ, दोनों जन का नाम ही जोन हके, जोन टू यहाँ उपस्थित आए और जोन बाकला जी से हमरे बात करे चाहिए। रोरे कर भी स्वागत है और रोरे भी बहुत अच्छा से बांसुरी बजा ली और बांसुरी वादक है कि रोरे तो बहुत ही अच्छा रीति से बजा ही। तो रोरे कर ई बजाई कर शौक कैसन उठलक, मन में इच्छा कैसन उठलक और कहाँ से सीखली? काले कि बहुत ज़्यादा स्ट्रगल करे के पड़ेला ये सब सीखे कर, लेकिन बहुत ज़्यादा स्ट्रगल है। तो प्रेरणा देवे कर लेकिन हम इनकर युवा मन के, जे आदिवासी भाई बहन मन है, उ मन के प्रेरणा देवे कर लेकिन रोरे बटले जो भी है, कैसन सीखली, कहाँ गेली, कहाँ इच्छा जगला, उ सब के हमें जाने चाहिए। तो रौरी मन के सब कोई के जोहार। तो मैं को जोन बकला और जे हमी प्रोग्राम में परफॉर्म कर ली, तो मैं फ्लूट बजा लो, जे कि हमी बांसुरी के हिला, रांची साइड में तिरियो भी कहे ना। तो ये इंस्ट्रूमेंट मैं पहले गिटार सीखत रहो, तो सीखते सीखते अचानक मोके लगला कि हमार कल्चरल के जे इंस्ट्रूमेंट है, जे बाजा गाजा है, वाद्य यंत्र है, वो तो छूटते जाते। तो मोके कुछ अलग टाइप के इंस्ट्रूमेंट चॉइस करे के पड़ी, सोचलो और मैं बाद में फ्लूट भी सीखे के शुरू कर लो और मैं फ्लूट के क्लास ज्वाइन कर लो। और फ्लूट के क्लास हमार अलीपुर द्वार साइड में नहीं खे, तो लेकिन मैं पता करते करते जान लो कि सिलीगुड़ी में फ्लूट के क्लास कराए ना, तो मैं हुआ फ्लूट के क्लास ज्वाइन कर लो और मैं इंडियन क्लासिकल के राग सीखे के शुरू कर लो। उकर साथ साथ में मैं जे हमार जे कल्चरल आदिवासी मन के जे फोक संगीत है, इस संगीत में देखे सकलो कि इकर तो कोनो स्वर लिपि रखे, ई ख़त्म हो चुको थे। तो धीरे धीरे मैं जे हमार मौसमी राग, माने जितना भी 12 महीना में जे जे राग बजल जाएला, वो प्रत्येक राग के मैं सीखे के शुरू कर लो और धीरे धीरे माने एक एक करते करते राग के मैं भी एखन कलेक्शन ही करते आओ, सीखो थो और मैं कोशिश करत हो कि इके स्वर लिपि बहुत ही जल्दी बना कर कोशिश करबू और कोशिश है रौरे मन से भी रिक्वेस्ट कर के सपोर्ट करबा। और मैं कुछ दिन पहले रांची में जहार जिंदगी जिंदगी के पिक्चर में भी काम करके आलो हुआ, बैकग्राउंड म्यूजिक दिलो। ओकर बाद में और रांची में बहुत ऐसे गाना होला, कुड़ुक गाना, सदरी गाना, नागपुरी गाना, ये सब गाना ले बजाए के आलो। और मोर इच्छा है कि मैं जितना भी फोक संगीत है, उकर में मैं आगे तक अच्छा से सीखे सकबू और रौरे मन के भी सिखा सकबू। मैं इतना ही कह के। ठीक है, धन्यवाद। हमरे एखन रोरेमन कर द्वारा वही जे गीत हमरे भीतरे सुन ली, वो गीत के ही एक बार सुने के चाहिए और यहाँ बांसुरी बजाते हुए और गीताते हुए हमरे सुने के चाहिए एक बार। जरूर जरूर। जोहार जोहार है रे आदिवासी, जोहार जोहार है रे भारतवासी, जोहार जोहार है रे आदिवासी, जोहार जोहार है रे भारतवासी। स्वागतम स्वागतम करब रे आइज हमर गुतिया मन के। फूल माला फूल माला देवब रे आइज हमर अगुआ मन के। जोहार जोहार है रे आदिवासी, जोहार जोहार है रे भारतवासी।